ओम कर्काटेश्वराय नमः। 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 ओम कर्काटेश्वराय नमः।
ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः।
ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः। ॐ कर्काटेश्वराय नमः।